क्यां? बस रो रोग कोनी। ए बाबू महाराज जिकां री पाखर में थे बैठा हो, इयां अठे दो ईंटां मेली खाली, जो कोई बैठे। महाराज कोई किसी देवता री जरूरत ही कोनी। क्यां बांरे तो झरे हूं काम है। झरो पटक दिन भर में बाथेड़ो कर आवे, आथणा पहर हूवण री कोशिश करे। बेटो रामनिवास दो ईंटां मेल नखत बना रो मां फोटो धसा दियो। बना बैस गया अठे, नाग रमणा हरू गया, कणी काळिंदर बड़े, कणी कीं आ जो है। महाराज कह्यो, गिरे हाची करी छोरे। अरे गिरे कांई है, ई नखत बना रो काम बड़ो भारी है। जागण लागो। अर बेटे कह दियो रामनिवास जी के बना मैं तो कोढ कर बेसोणी अठे, म्हारे पथरी है। करी बना भली आखो ले लो और भभूति ले लो, थारी मिट दी पथरी। पथरी मेट दी। पछे जागण लागो जणे बाप और बेटो के नखत बना कांई करे, कांई चावो ज्यों कर दे। कह्यो म्हारे चावो ज्यों मन में ही कोनी। बैठे ही मैं टिप्पो मार दियो, आखो लेर मको बना इयां रे मन में बाप बेटा रे जकी बतो नी है जणे तो। कह्यो इयां रे मन में ट्यूबवेल करी है। तो मैं आखो टेक दूं? के टेक दे भले। आखो चेप दियो के म्हारे ट्यूबवेल कठे होण पड़िया है। थे करो विश्वास हो जी। फाइल भरी, 6 महीना, 4 महीना इन्ने बिन्ने ऊंधी हुई घूमी। बना रो प्रसाद को चाढ़ियो नी, प्रसाद चाढ़तो पण फाइल पास होगी। ट्यूबवेल हो गयो। अब मोटरों चाले, फुहारा फर्राट उपड़े, 60 फुहारा। हनुमान जी ने और झुंजार जी ने हगळों ने हुवामणी करी, बूंदिया खड़ावे, नखत बना नारियळ धाको दिखायो। मोटर रो खटको करे, हुपना आवे पड़े। तीन बार काढ़ी, तीन बार पाछी काढ़ी। छेकड़ का हाथ ठुलीज गया, पोना हूं खोल खोल। मिस्त्री कह दियो, महाराज, मोटर में कोई कमी कोनी। महाराज लड़ लिया। झोड़ो करियो, के कमी म्हे में है? के महाराज, थमें हो सके है, हूं क्यों कहूं कमी, मोटर में तो कईं है कोई। ए 10 रुपया लूण जी री तरफ हूं। आज सिद्धां रे सिलूके में, बना रे जागण में और सिद्धां रे परचे में भेंट दिया। धूणे रो धणी मनोकामना पूरी करे, अन-धन भंडार भरे। बोलिए सोलंकी सिद्ध महाराज की। छेकड़ मिस्त्री कह्यो, महाराज, मने तो जागा माथे छोड़ दो, थोरे मोरे वो ही कोई कळे। कह्यो होने जोग है कळे तो पछे। यूं करे कोनी, खर्चो म्हारो लागे, बेटी रा बाप, मोटर में कमी हो तो बता, कोई चीज में कमी हो तो लार दां। जिते ने कह्यो, हम कायोड़ा मरणो करनी रोटी जीम लो। जीमण बैठा, और जे थंबो माथे पड़े नी तो बेरियों रा गिड़का काढ़ देतो। 50 अमराराम। हाँ, 100 रुपया अमराराम जी सोनी। आज सिद्धां रे जागण में और बना रे परचे में भेंट दिया। धूणे रो धणी मनोकामना पूरी करे, अन-धन भंडार भरे, कष्ट दूर करे। बोलिए सिद्ध सोलंकी महाराज की। अब थंबो पड़ियो उतरा दे बड़ा और आप बैठा देखणा दे बड़ा। फोन कर लाइट कटाई, हाथों हाथ 9000 रुपया पोल रा लागा बटी। हाथों हाथ लगायो। अर अतना पोर रा गांव आया, काया और कह्यो, हमें कई उपाय कोनी, ट्यूबवेल होयोड़ो, मोटर चाले कोनी, कोई दूसरी लावां। घराला धर्मपत्नी कह्यो, हिताराम जी ने तो फोन कर बात तो करे। के हिताराम जी कांई करी? हिताराम जी कांई अंदर था? मोटर काम को दे नी, हम कांई करां? हिताराम जी कांई मों पड़ी मोटर? कह्यो थे फोन तो करो। सुबह सुबह फोन, हूं तो बंदो तो क्यों और को रे उठीजे कुण? फोन आयो, आज कुण बोलो? के हूं हिंद गुरु वालो बाबू महाराज। क्यों महाराज, कांई काम पड़ गयो इतो बेगो? के थारी बेन कह्यो फोन लगाओ, जण मैं लगायो है, मोटर को चाले नी, तो एक फसल ले ली, चाले क्यों कोनी? के एक तो ले ली। तो हनुमान बाबे ने बूंदिया खड़ाया, झुंजार जी ने हेवा मणी करी, नखत बन्ना ने जको नारेळ ज काम काढो महाराज, दो खोपरो जुगो ही जे कोई नखत बन्ना। बाखळ रे मों बन्ना बैठा है भळे ही हनुमान जी ने हेलो कर लो, थारे कई ने है जिके ने हेलो करो मोटर चलावण आळे ने। कहो हूँ हारियो और तू जीतियो, म्हारा कुण कह्या, मैं कह ज्यों करने तैयार हूँ। मको 51 रुपया डंड रा मेलो। अर फोटू रे आगे मेल अर 7 लीक थे काढो, के फोन कान रे खन राखी, मको हाँ, हूँ थे रगड़ी राखो। हात वार नाक घसियो, अर लारे हूँ घर में पड़िया, अर भोणजे फोन करियो के मोटर चालू होगी है, मोटर चालू होगी। अगरबत्ती कर खटको करियो, सना ना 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 ना, स्पीड उपड़े पाणी रा। कई मानो रे भाइयों, ई नखत बन्ना ने। अर लोगों रे चेकिंग आई नी, जण कई रे 70,000 रो बिल घसियो, कई रे 80,000 रो घसियो और कई रे लाख रो घसियो। बाबू महाराज ने बहम पड़ियो के ले भाई जीवड़ा जीप आ गई है, एन बांडे रे आगे और ओ बटीड़ भिड़े आ गयो। एन खन्ने आवती ब्रेक करिया, फोन बात कर पाछी बैक लेर जीप घुमा दी। महाराज रो 70-80 हजार रो बिल भले टल गयो। बूंद बूंद आळे रे मोने फोन आयो के 35,000 रुपया बाबू महाराज मांगे है सरकार में। बताओ, कई बताओ मानो, ई नखत बन्ना री, बहुता सिद्ध दादे री, अठे देवळियों री कठे जरूरत होती रे भाइयों, हुक्म बिने देवळियों आवणी क्यों हारू कोनी। ई नखत री कलजुग रे माने बहुत महिमा भारी है। बोलिए सिद्ध सोलंकी महाराज की। भेळे होनारों रे घरे जागण, आर के थारी बहन तो मरे। क्यों मको? कोई हो? के मोचो झलिए ने महीनो होयो है, इलाज करावणा जिता करा लिया, बा तो उठ लोटो भरे जैड़ी कोनी। मैं कह्यो बना ए ब्राह्मण है, रसोई रो काम करे, और आज इयों रो कामड़ो कई है जिको थे ई जाणो रो आखो रो। अगर थारे आखे में साच है, भभूति करामात है, तो बी बाई ने बैठी कर दिया। 10 दिना में बाई काम लाग गई, आज घोटोड़ी बैठा बाई। कई मानो बताओ बाबू महाराज। सिंजगरु गांव में जातरो ब्राह्मण बाबूलाल दीन। ज्यांरे खेले बाखळ नखत सिद्ध बर दादे री धम। मेर भई सिद्धराव री परचा अपरंपार। सिंजगरु गांव में धाम धणी री घर ब्राह्मण रे जम। अरे ब्राह्मण बाईड़ा सुणे कनी रे कान रे ब्राह्मण, सुण लीजो कान रे दुर्बल, सुण लो रे कान रे, कान कंवर रा परचा देखो सिंजगरु रे मांयने। हे नखत कंवर री महिमा केवूं वीरा सिंजगरु रे मांयने। हाय बाबूलाल रे जातरा ब्राह्मण जाजड़ा रे मांयने वंश री माया, अरे कुल देवी कहीजे कुंडल के मांयने। ब्राह्मण वीरा सुण ले रे कान वो ब्राह्मण कई सुण जी कान। हाँ, नखत कंवर रा परचा देख लो सिंजगरु रे मांयने। पहलो परचो दियो बेरा। आयो धर्म, नकट बना धूप अगरबत्ती दुनिया सोवने। अरे ब्राह्मण जाण बीरा सेवा बोलवा तन, मारे घर रे मोयने बीरा मारा कई समझाऊं, अने ब्राह्मण बीरा सुण लीजो काने। जाति पांति रो भाई कारण कोई नी, सिंध गरु रे मोयने। नकट पनारी रे जागा चेतन जोत देवळ मोयने। हे नकट पनारी जागा सजीवन, अरे जोत देवळ रे मोयने। जो नर ध्यान धरे 16 कीरो 84 काटे रे ब्राह्मण बीरा सुण ले रे, काने ब्राह्मण भाई सुण लो रे काने। हे नखत बनारा परचा कहूँ सिंध गरु रे मोयने। हे बोले नखत सिंध बना की। तो भगतां, नखत बना रो नाम हुणियो और दुबदिया मिटी, जणे धाम बणा ली, घिरे छोटो मंदरियो बणा परो मों फोटो मेल दियो। अब परचा होणा हरू हो गया, जागण लागणा हरू हो गया। लेकिन महाराज ऊपरले मनु के न बना तो है, पण भाई काम पूरो हुए। के वो काम पूरो कितो को ही? के म्हारी मनोकामना पूरी हुए। महाराज रो काम काई, रसोई करने रो। रसोई करे जगह तोंडा हाथ तो बळे ही है। धुआं धुर, आ म्हारा भाई, ए लकड़ां वाला भट्ठे, हमें तो भट्ठे ही गैस वाले। आंख्यां में पाणी झरे, महाराज के ई रसोई हूँ लारो कद छूटे। तो बी जागा नखत बना मेहर करी, धूणे रे धणी महिमा करी, जागण लागो। बाप बैठो बैठा, केयो नखत बना काई करे, मको मनोकामना पूरी करे। थारे ही मन में है जकी पूरी हो जावे तो। केयो फाइल लगाईड़ी है, पूरी हुए कोनी। फाइल लागोड़ी जकी पूरी हुए है, नीचे दब जावे, बीरो फर्क है। तो फाइल दब जावे, भरोसो कोनी, फाइल कढावणी कोशिश करिया कोई नखत बना हूँ। बे फाइल दबी कढा दे, अफसर आत्मा में बड़े। केड़ी आत्मा में बड़े? अब तीसरे महीने फाइल तो फेस होगी, लोन मिल गयो, ट्यूबवेल हो गयो, एक फसल कर ली। ए मुंह पड़े ठाले बोले डगडगाट करे। कोड करियो, 250 कुंटल, 300 कुंटल मूंगफली वजन, पछे कोड तो धोई, न्याल कर दिया। हनुमान जी ने करी कोड 1.25 मणी। नरदास जी ने प्रसाद कर दियो, भूमि जी ने कोंकड़ रा मना लिया। नखत बना मोहल्ला रह गया, हा, ई नारेल बूंदी रो बड़े फेरियो भोरो को सके उनके खिंडी हुई। काई केवे? अरे नखत कंवर रे परचो दीनो, तो ई ब्राह्मण तो ना मोने। हे नखत कंवर बोने परचो दीनो, हे ब्राह्मण ना मोने। हे मोटर घाली रे फसल लगायली, मोटर नहीं चाले, ब्राह्मण बीरा सुण ले रे काने। अरे बाप जी कई के माता ने, नखत कंवर तने सिलवना की। उण जागा एक फसल ले ली, देवी देवता ने मना लिया, हगां ने हेला कर लिया। लेकिन नकदवना के गोलिया ब्राह्मण है, छत्री रो धर्म कांई है के एक फसल ले ले, दूसरोड़ी फसल लेवे तो हारू है। मोटर काढ़ी, मिस्त्री बुला लिया, खप्पर काया हो गया, हाथ ठुड़ीज गया पाना। कह्यो काया होड़ा, अब दोपारो करां। नकदवना याद ही नहीं आवे। क्यों नहीं याद करे? नकदवना की जरूरत होती? अब नकदवना कांई दोपारो करे बैठा, उतरा दे बड़ा थंबो पड़ियो दो दिन, जे देखणा तो पड़े तो गिड़का काढ़ दे ताल डाल। हाथों हाथ फोन कर डीपी हूं कटाई लाइट। अर रुपया लागा 9000, लाया पोल थंबो, पोल, पोल, पोल में ढोल बाजी। पोल मंगायो, हाथों हाथ बुरायो, तार खोंचिया, लाइट चालू करी, मोटर घाल फिटिंग करी, अर खटको करी और करियो कुर। मोटर चाले नहीं, कुर। काया और दाबे भेळे करे, कुर, इत्तो करे। छेकड़ कह्यो हिंदिया रो घरे हालां। के हाल ही जाए घरे, हमें हाल नहीं है। बढ़िया हकला गाड़ी में कैंपर नी उड़ी चालो, डुल डुल फिरे। Pickup, pickup. अब कुण मारो बाप माने, नकदवना कांई केवे देखो। अरे काया होकर आया खेत से, मोयलो नहीं माने। एक काया होकर आया खेत से, मनड़ो नहीं माने। एक कोई उपाय करां, समझ नहीं बैठे भाई, मनड़ो नहीं माने। ये भूल भरम में रात गमाई, सुख बर नहीं सोवे। भूल भरम में रात गमाई, सुख बर नहीं सोवे। परभातां रो रेलो मारियो, अरे अबला रे धोने। ए फिरोड़े परभात रो हेलो करियो, अबला ब्राह्मण धोने। ब्राह्मण पीरा सुन लो रे काने। कलजुग में सिद्धि कला नखत री, जग रे मोरे। हे कलजुग में धणी परचो दीनो, सिंधगल रे मोरे। बोले नखत सिलवना की। काया और काम नहीं देवे यो, कांई भैड़ लां कांई करां। जे भैड़ ले तो माथो फूटे पोनो। पोना किसा चाबे खोलण आळा। हाँ, नट खोलण आळा। पोना भसीड़ ले। रीसां मरता कांई करे? मरता सब कुछ करता। लेकिन घिरे आया, रोटी जीम्या तो ही टेंशन, नींद नहीं आई तो ही टेंशन। टेंशन अने कई गोळे खा खा रात काटे। इतो टेंशन मत राखो ना। अब बठे दिनूगरे उठिया सुबह सुबह। घरआळा धर्मपत्नी कह्यो तो हितराम ने पूछ्यो के हितराम कांई अंदाता? के थारे लिए तो अंदाता है के कोंकर। थाने भी कांई बताई स्टोरी? के स्टोरी तो आ ई बताई के उतरा दे बेला कह लियो है, बठे नाग आवे जण ट्यूबवेल कर लिया, पाणी अथाह है। के बीने पूछी के पूछां? के आई मत करो। जणे फोन लगायो, टनन टनन बाजे गगा शहर में ठालो। मैं जाणी इतो बेगो फोन हणे करण आळो ही में, ठंड में। उठे ओ बाप जी कुण है? के बाबूलाल जी, हिंद गुरु बोलूं बाप जी। मैं को बोलो सा, आज कांई काम पड़ी इतो बेगो? के वो काम रो ही काम पड़ गयो। तो इतना दिन हूँ क्यों याद को आयो? लप गूंजे तो मने ही देता। मीठो मांडो तो वही करतो। क्यों म्हारे गांव में लाश हुई कोई घास री। एक भाई मेघवाल डाडे दौड़े दातली लियोड़ो के एक बूंदियो तो बूंदिया निवड़ गया। एक बूंदियो तो दौरे बेरियो दाल हेठे दां, हुआ तो लां बूंदियो केड़ो है। तो बूंदियो रो प्रसाद बाबे खायो, भूमि जी खायो। मने तो लप भर बूंदी ही पहुंची कोई नी, मोला नकद बना कहीं ऊपरों पड़ी उड़ाए, है तो मारे ही जलमोड़ा। नकद बना नारेळ चाढ़ियो महाराज के, हाँ, बात तो हाची, नारेळ में तो कोई फर्क हो नहीं। तो मोलो चिटके राजी को करो है? चिटके होम देता, बूंदिया लपगंड चाढ़ देता, वो कोई पांती में रलतो कोनी का हींग अड़े भी रे। लंबा लंबा गातर बजीड़ा कहीं हींग के भूल गया। तो ये भूल री माफी मांगो, कहीं केवे है। अरे भोलो रे बिरामण जाण बना, माफी बख्शावो। अरे मैं तो लाख उपाय कर थक गयो जी। भोलो बिरामण जाण माफी बख्शावो जी। हे भूल भूल में फिरियो, 51 रुपया रो दंड मैं भोगूं। अरे ब्राह्मण जाण माफी देवो जियो। भाव रा कोला जरे बेड़ो सिद्ध सोड़की। ओ तो पापी मुजरा रे नेड़ो नाई दियो। घणी घणी खमा मारे कान जीवे कंवर में। हे बोले न कृष्ण बना की। ब्राह्मण जाणर माफी देवो, थे तो सोलंकी सिरदार हो, छत्री हो, मैं ब्राह्मण हूँ, भूल चूक माफ करो। ए 51 रुपया दंड रा धरो महाराज। 51 रुपया दंड रा धरिया और कहो 21 लीक टेकार दो, गलती, गलती, गलती। कहो गिणतो रही फोन में, मको हाँ लगेड़ो हूँ तो। कहो 21 हो गया, मको 25 कर दो, कहीं ओछे बाप रहो। कहो ए ले भले गिण। 25 करिए भले, कहो एक नफे री करूं कहीं, मको हाँ, एक मुंह नफो। नफो नहीं हुए तो सेटरी बंद करनो पड़े, दुकान उठावनी पड़े। एक मुंह नफे री हुई, मको हमें के दो अगरबत्ती कर दो, मको बना रो नाम ले। दो अगरबत्ती कर, मको ट्यूबवेल माथे कुण है? के भाणजो है, बीने फोन कर पूछो। के बठे ही नगद में तो फोटो है, बठे ही दो अगरबत्ती कर दे। हमें कर खटको कारी बना भली। जी अगर बना मोटर चालू नहीं करेला, तो महाराज ये सुर बजावना बंद कर दो। केरे माथे बजाओ, केने विश्वास हुए, कांरो जी धापेला मारो। अगर धणी है, तो महाराज थे दो अगरबत्ती कर, भाणजे ने कह दो खटको कर दे। अब कोर्ट में महाराज गयो, वणी फुर्ती हूँ दो अगरबत्ती कर, नगद बना रो नाम लेर कर खटको करी, भली भाई, उतरम के जको झूठी कोनी, अरे झूठ कुण कोनी, क्यों क्यों मारे कहीं अड़ी है? मारे तो कोई गन्नो कोनी हकलो, एक सिर्फ गन्नो धणी हुए, नखत बनाऊं जिको बीरे जागण में बैठ, बीरी कीर्ति गाऊं, बीरी महिमा बताऊं, बीरी मनोकामना भक्तां री पूरी हुए जण करूं भाई। अब खटको करियो, पाइप रह गयो भाई, भाणजे रो विश्वास कोई नी के दिन दो होया खपता ने फर्राट उपड़ी कोनी, हम पाइप जोड़ियो कहीं हों तो लागे, जोड़ी जण पछी जोड़ दिया। खटको करियो, फरा रा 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 रा, पानी रा फर्राट उपड़िया, मामा मोटर चालू होगी, मामो ही टिड़का करे घर में कूदे। काई केवे? अरे मोने लागो घणे रो कोड, म्हारा सोलकी रो रंग लागो। ए रंग लागो की मने कोड लागो रे। ओ रंग लागो की मने कोड लागो। म्हारो भव भागो, म्हारो मन लागो, म्हारो सब सब गुना करे माफ, म्हारा सोलकी रो रंग लागो। ओ तो सब रे गुना ही करे माफ, म्हारा सोलकी रंग लागो। सिंधगुरु धाम री परचे री महिमा, बाबूलाल जी जाजरा रे घिरे नखत बना री धाम, ई धाम री महिमा और परचो, सिंधगुरु गांव रा परचा तो अनेक है, पण आ बाबूलाल जी रे घर रो धाम रो परचो खुद रो। और आ रिकॉर्डिंग जको सिंधगुरु गांव में ही हुए, गुरु कृपा साउंड में रिकॉर्डिंग करता तारजी सोनी सिंधगुरु वाला, गुरु कृपा साउंड, ढोलक में साथ दिया भगवान जी पंचारिया, पैड में साथ दिया राजेश जी जाजड़ा, ए मासिया है। और गावण वाला सीताराम जी है, झींझां में साथ दिया सोहन जी है, और ए भीखाराम जी जाजड़ा, हंप जी उपाध्या, ए दो तो कई एक ही जगह हो जाए, पण तीन एक ही जगह को है नहीं, अमोल पूर्ण और एकम। और ई भाग परचे रे मांयने रिकॉर्डिंग में कमल जी प्रजापत, रामदेव नगर, मनोज जी पंचारिया, अनेकों भक्तां रा उबारिया, नखत बना बांरी मनोकामना पूरी करे। अरे अजब महिमा सिद्ध री अखंड रे, अटल जोत प्रकाश, म्हारा सोलकी रंग लागो। हे रंग लागो जी मने कोड लागो। रंग लागो मने कोड लागो। भोले नखर सिद्ध बना की जय, बोलो सिंधु धाम की। धन्यवाद। हाँ, हाँ, जी लो, आओ।